वक्त जे चीफ जस्टिस इफ्तिकार चौधरी जी कराची आमद ते पेश आया। ख़बर अवां शेयर कयूं पिया। कराची में 12 मई सानी के 17 साल मुकम्मल थी विया। मार्जी वाल 50 खां वधीक शहरनि जा वारिस इंसाफ़ जा मुंतज़िर आहिनि। ख़बर अवां शेयर कयूं पिया। कराची में 12 मई सानी के 17 साल मुकम्मल थी विया आहिनि। मार्ची वाल 50 खां वधीक शहरनि जा वारिस इंसाफ़ जा मुंतज़िर आहिनि। वाक़े जा केस दाख़िल थिया ऐं जवाबदारनि खे गिरफ़्तार बि कयो वियो, पर अॼु ताईं फ़ैसिलो न थी सघियो। इन हवाले सां वधीक अपडेट मालूम कंदासीं। कराची खां चीफ रिपोर्टर शबीर लाशारी लाइन ते मौजूदु आहे। जी शबीर, आगाह कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल। अज 12 में साने जो दिहाड़ो है। 12 में वो ॾींहुं आहे जंहिं ॾींहं ते जेके पुरान सियासी कारकुन हा उहे एयरपोर्ट तरफ़ रैली कढी वञी रहिया हुआ त शहर में हथियारबंदनि सरेआम जेको आहे पुरान सियासी कारकुननि मथां सिधियूं गोलियूं हलायूं, जंहिंजे नतीजे में केतिरा ई सियासी कारकुन जेके आहिनि उहे शहीद थिया ऐं केतिरा ई आम शहरी ऐं कारकुन ज़ख़्मी पिणु थिया। ऐं 12 मई ते सॼो कराची शहर जेको आहे उहो रत में रंगियल रहियो ऐं किथे बि कानून जी रिट नज़र न आई। हिन वाक़े खे केतिरा ई साल गुज़रण बावजूदि हिन वक़्त ताईं जेको आहे जवाबदार गिरफ़्तार थिया हुआ, पर उन्हनि जवाबदारनि खे न सज़ाऊं आयूं आहिनि, न वरी हिन वक़्त ताईं इहो तयन थी सघियो आहे त हिन सान्हे जा ज़िम्मेवार असुल ज़िम्मेवार केरु हुया ऐं उन्हनि ख़िलाफ़ का कार्रवाई थियणु घुरिजे। 12 मई जे हवाले सां अॼु शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में सियासी पार्टियुनि पारां नंढा वॾा जेके आहिनि उहे ताज़ियती रेफरेंस पिणु रखियल आहिनि, पर हिन वक़्त ताईं 12 मई खे एतिरा साल गुज़रण बावजूदि हिन सान्हे जा जेके असुल ज़िम्मेवार आहिनि उन्हनि जो तयन न थी सघियो आहे। जी ठीकु आहे शबीर, अमल लाइन